इंद्राज जी, इंद्राज जी किन गया? अठी बैठे है क्या? उमरकोट सोढा घरे और कन्या जलमी एक। अजमल घर अवतार से तो लिख्या विधाता लेख। दल जी के दो पुत्र भये तो कन्या एक सुजान। चंदन बदन मृगलोचनी तो रुकमण के ए नाम। सज्जनों, बियां तो बाबा रामदेव जी महाराज का परचा है तो, अर जे कथा है तो कोई अंदाजो कोनी भाई, एक रात के मां एक परचो ही पूरो कोनी हुए। पण मैं थाने एक परचो और सुणाऊं बाबे को, बड़ो आनंद आवेगो। सज्जनों, उमरकोट के अंदर के आ बी टेम की बात है जद हिंदुस्तान पाकिस्तान एक होया करता। उमरकोट के अंदर दलजी नाम का राजपूत हा, जिका राज करया करता। तो बां घरे एक लड़की जन्म लियो। के दलजी के दो पुत्र भये तो कन्या एक सुजान। चंदन बदन मृगलोचनी तो रुकमण रे ए नाम। सज्जनों, ऐसी लड़की जन्म लियो तो आ कथा तो भैया बहुत लंबी चौड़ी है, पण मैं थाने खास खास बात सुणाऊं मूं दो चार एक, बड़ो आनंद आवेगो। जन्म लियो तो के भुआ ही जकी अण बीज मोतियां को थाल भर के पंडित के द्वारे जाके नाम ठाम पूछण वास्ते। नाम ठाम पूछ्यो तो पंडित जी महाराज आपका पोथी पानड़ा फरोल के देख्या तो के भुआ आछे बार आछे नखतरां जलमी है, इंको नाम है नेतलदे जी। नेतलदे जी के दलजी सोढे के घरे जन्म लियो और बाबा रामदेव जी महाराज अजमाल जी महाराज के घरे अवतार। जद बिने नेतलदे जी बड़े घरां की टाबर ही, कोई खाणे पीणे की कमी ही कोनी। दिन बत्ती रात बदी, रात बत्ती दिन बदी। हाँ, जद के 5-7 साल की हुई नी, जद इयां लागे जाणे 10-12 साल की है, और 10-12 साल की हुई, जद इयां लागे जाणे 15-20 साल की है। हाँ, तो कह बी टेम के मां टाबर को रिश्तो माँ बाप कोनी करता। अर बियां तो बहादुर जी आजकल ही कोनी करे कई कई जगह माँ बाप रिश्तो। हाँ भी कह कई तो बाप ने ठा कोनी पड़े नी। इयां पूछे रा छोरी कुण फिरे आपणे घरे, के थाने ठा कोनी के दीपुड़ो गेड़ो नी आपणे अमरीका बठे शादी कराई है, छोटकी बीनणी है। पण बी टेम के मां आ बात कोनी, बी टेम के मां या तो करता बामण रिश्ता, अर या करता फिर नाई। नाई। अब के दलजी सोढे के घरे बाई जिकी जवान अवस्था के मां, तो बरोबर ये भाई सरीखा जिका ये बातां चीतां करना शुरू कर दी के भाई अण दलजी सोढे के भांग खा राखी है, बाई है जिकी बड़जानी जी अकूलड़ी को फूस बदे ज्यूं बदण लाग रही है, अर ओ इंगे कोई ब्याह की सगाई की बात ही कोनी करे। बा बात थोड़ी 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 चालती चालती के इंद्राज जी राजा के कान बलेल चली गई। राजा मन में सोच्यो, ई बाई का पीला हाथ करना, तो आपणे जिका दादा परदादा सड़दादा लकड़दादा का जिका नाई अर ब्राह्मण है बाने बुला ल्यो। अर बाने बुला के ओ बीड़ो जला द्यो। नौकर ने भेज्यो, जा फलाणा फलाणा नाई और बामणां ने ल्या बुला के। जाके हेलो मार्यो। तो ये जिका जवान हा जिका कहण लागे, रे बूढ़ियो, थे यहीं पड़्या माचली को बाण तोड़ो, राजा कह जिकी बात थे सुणियो। जो जिका 50, 60, 70, 80, 90 ऊं टपेड़ा नी जिका, एक हाथ में तो ले ली डांगड़ी, एक हाथ लगा लियो कड़तूगे, अर धूजता धूजता कदी तो जमीन नाक के लाग जावे, अर कदी नाक जमीन के लाग जे। जाके राजा की कचेड़ी में खड़े रहे, पृथ्वीनाथ घणी खमा। महाराज, म्हारे ताई जिको काम है वो म्हाने बुलाइयो। जिको घर को नाई हो, घर को बामण हो, बण मन में सोच्यो, ले भाई, आ बाई जिके दिन जलमी नी, बीं दिन मैं चिटली आंगळी घसण लाग्यो, अर ईं बाई के ब्याह के मां 1.25 लाख की भूर आवेगी पूरी। और सजनो, बिन्नू के राजा कहण लाग्या, सुणो रे ब्राह्मणो, आपणे आ बाई है जिकी को रिश्तो करगे आणो है, बण रिश्तो करगे आणो है इसी जगह कि जिस्यो आपणो गढ़ है नी, इस्यो अगले सिरदारां को गढ़ होणो चाहिए। अर आपणे आ बाई है रूपायत फूटरी, इस्यो ही अगले सिरदारां को कंवर होणो चाहिए। ए कहण लाग्या, महाराज, दोनूं बात मिलणी मुश्किल है, या तो आपणी बाई बरगो कंवर ढूंढ ल्यो, अर चाहे आपणे गढ़ बरगो गढ़ ढूंढ ल्यो। के खबरदार है, जे इसी बिसी जगह रिश्तो करिए या, तो जानूं मारे छोड़ूंला। तो कहे लेगे लगन का नारेळ और कठे कठे जावे और के आपणी राम सभा सुणे है। कांई जाणियो महाराज जी। अब देखो थे। अरे जयपुर से रे वो चौथाणे में चाल्या रे। हे जी। ओ जी। अरे बे तो गढ़ गिरनार ढूंढाइयो महाराज। ओ जी गढ़ गिरनार ढूंढाइयो महाराज। अरे बां दूदे जी को हेड़ो रे मेड़तो। अरे हे। अरे बीं बाई तणो बरणाइयो महाराज। ओ बाई तणो बरणाइयो महाराज। ओ खमा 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 रे कंवर अजमाल रा। अरे हे। बाबा जुग में जोत सवाइयो महाराज। हरी जुगण में जोत सवाइयो महाराज। अरे नौखंड जात थारी रुणेचे में लागे वो। अरे हे। बोलिए द्वारकानाथ की जय हो। अब के सजनों, जयपुर शहर में बरगे में गया है पंडित जी महाराज, जागे के राजा को गढ़ देख्यो तो ऊपर ये डोका गिरेड़ा, कच्ची छात, भिंतां फूटेड़ी, हाँ, झूंपड़ा या। अर कंवर देख्या तो जिसी तरियां के पूर्णमासी के दिन चंद्रमा उग जावे, रात से दिन हो जावे। हाँ, क्यों बेटो, और तो काम जच गयो। अरे गढ़ के मां कीं कोनी, ये तो जमा गरीब है। अर राजा इयां क्यो के आपणे गढ़ बरगो गढ़ होणो चाहिए। सजनो, अगले गाम चालो, अगले गाम जाके कोई जोधपुर बरगो शहर देख्यो, जिके के मां के गढ़ देख्यो, तो राजा आळा गढ़ नूं एक रत्ती फूटरो। बण कंवर देख्या जद बेटी का बाप का बारे खड़्या कुरड़ी पर लाद्या, दाई का ही नुहायड़ा कोनी कदी जाणे। 4-4 आंगळ करेवड़ जम रियो मेल को। मन में सोच्यो, र र र, जे आपां कर दियो नी अठे रिश्तो तो राजा ने मारसी, नी तो ही मार देसी। आ इसा चांद ने देख। तो फिरता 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 बहादुर राम जी 6 महीना बदीत हो गया। पण बी बाई को कठे रिश्तो कोनी लाध्यो। पंडित जी महाराज मन में सोच्यो, है? हाँ। पंडित जी महाराज मन में सोच्यो, ले भाई, 6 महीना बदीत हो गया, जे इयां आपां फिरता रह्या नी, तो इयां लागे भई रिश्तो आपणो हो जीसी। अर जे हुवे तो टाबर घरे अडीकता होणा है, अर जे आपां अठे मर गया तो खर्च कुण करेगो? तो 6 महीना बाद का मां के गाम कानी मुंह करियो। राजा गढ़ के ऊपर नौकर ने ठाम राख्यो के बामणां ने गया ने 6 महीना हो गया, नाई और बामण गेड़ा है बाई को रिश्तो करने, आवे नी जद पहली सीधा गढ़ में बुला लियो। गाम हूं के किलोमीटर 2 किलोमीटर दूर आवता दिख्या। अर वो नौकर आगे कहण लाग्यो, महाराज, जिका ब्राह्मण आपां भेज्या नी, बे आज आवे। बोल्यो, तो जा बुला के ल्या। अब जाके और नौकर हो जिको कहण लाग्यो, इंद्राज दादा। के हां। थाने राजा गढ़ में बुलाया है। दादो बठे ही गुड़क गया, जाणे कणी करंट लगा दियो बिजली को। हां, दादे मन में सोच्यो, र र र, अजे घरे जाके टाबरां को तो मुंह ही कोन देख्यो और बेटो ओ कह के थाने राजा गढ़ में बुलावे। तो पण राजा को हुक्म मानणो पड़े। जाके गढ़ के मां कहण लाग्या, पृथ्वीनाथ घणी खमा। ए महाराज, म्हाने ही थारी बाई को रिश्तो कठे ही कोनी मिल्यो। अलवर ढूंढ सितारे ढूंढ्या, जयपुर शहर ढूंढाई। अरे म्हे दूधे जिको हेड़ियो मेड़तो फेरी बाई तणो बर नहीं। सारी जगह फिरिया है, पण म्हाने ही बाई को करम चांदड़ी को कठे ही रिश्तो कोनी मिल्यो। इयां बात करां सुखराम जी, बैठे हो जाओ। इयां बात करां तो बात के इयां चालती चालती बी बाई के कान बले सुणीजगी। बा बाई आपकी माँ के कन्ने बैठी पूछना करिए, माँ, ए किंगे ब्याह सगाई की बात करे, आज 6 महीना हो गया ने रोळो मचावता ने। जद पहली माँ बाप के सामने टाबर बोलता कोनी आ। बा हाथ के ढब तो बैठी, डावड़े कान के नीच करी एक सिरका दी। अन कह्यो, थारी खाल काढूं थारी। राजा का कंवर किंगा ही ब्याह करावे, किंगा ही रिश्ता करावे, थाने के लेणो है? अण मन में सोच्यो, तेरे के सासरे की कचेड़ी है के, चाल के पिताजी ने पूछ ले। तो नेतलदे जी के कचेड़ी में जावे, जाके पिताजी ने पूछना करी, पिताजी, आज 6 महीना बदीत हो गया थे आ बापड़ी गऊआं ने तंग करता ने, अर थे किंगे ब्याह सगाई की बात करो? बरोबरिया भाई सरीखा जिका मुंह में आंगली ले ली के बी टेम का मां राजावां के राज के मां कचेड़ी के मां के औरत ने आणे को अधिकार कोनी हो। अर बा लड़की, नौजवान लड़की और कचेड़ी में चली गई। तो बरोबरिया भाई सरीखा जिका कहण लगे, बाई तू है नी म्हारे एक ईद को चांद बळ जाणी, इसे करड़े 12 की जलमेड़ी है, सुखराम जी कह ज्यूं। जिको तेरो करम चांदड़ी को कठे रिश्तो कोन लाधे, आज आने देख 6-6 महीना हो गया फिरता ने, अर अजे घरे जाके टाबरां को मुंह कोन देख्यो। आ कहण लगी, रे मर जाणो, मेरो ही रिश्ते खातर फिरां आगे? के हां। तो थारो बुरो जे थारो, थे मने अठे बैठी नी पूछ लियो आर, जिको मैं अठे बैठी बता दूं आर। इंद्राज दादो यां आंख मंचा के बाबे कानी हाथ जोड़े, ए बाबा, इंगे मुंह मूं पांगळती के मुंह मूं सावळ निसरी और जे अबकाल देश निकालो दे दियो तो केड़ा पाछा आस्यां कोनी आवां। तो नेतलदे जी आपको बर कठे बतावे है, मेरो बर मैं अठे बैठी बता देवती। तो ये कहण लाग्या, बाई बता दो। तो नेतलदे जी केवे, गढ़ तो रुणेचे में भाया वो, अरे बे तंवर तपधारी। रुणेचे चल्या जाओ बिना ही पूछ। बड़ा तो बिरमदे जी है और छोटा रामदे जी है, बे म्हारा पति है। अरे गढ़ तो रुणेचे में भाया तंवर तपधारी। और अरे म्हारो उण संग लगन लिखावो जी। म्हारो उण संग लगन लिखावो जी ओ। खमा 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 रे कंवर अजमाल रा। ओ दीन दयालु दीनानाथ जी। बारी बारी ओ रामा पीर ने। गढ़ तोरणेचा माई तंवर तपधारी। ओ गढ़ तोरणेचा माई तंवर तपधारी रे, तंवर तपधारी। ओ म्हारो उण संग लगन लिखावो जी। म्हारो उण संग लगन लिखावो जियो। खमा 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 रे कंवर अजमाल रा। ओ रुणेचे रा राजा हेलो सांभळो जी। बारी बारी ओ रामा पीर ने। बोलिए द्वारकानाथ की जय हो। अरे भैया, रुणेचे चल्या जाओ बिना ही पूछ। बड़ा तो बिरमदे जी है और छोटा रामदे जी है, बे म्हारा पति है। तो भादराम जी रुणेचा को नाम लियो, पंडितां के कन्ने बे लगन का नारियल तो हा ई, बठूं ही खड़्या होगे, चाल पड़्या। बारने कन्ने सी गया, लारूं हेलो मारियो, अरे ब्राह्मणों सुणो एक रे। अर ब्राह्मणां के फेर यां सागे ही बां के मर गया, लारूं हेलो मार दियो, तो सुगन माड़ा कर दिया। क्यों सुगन ज्यादा बिचारे? लारूं हेलो मार दियो, आ बाई परणीजणे की कोनी नी। एक कहण लाग्या, के बात ही भाई साहब? तो एक है महीने, 2 महीना, 6 महीना का टाबर का आवे नी, इडो कमीज दियो बिलांद एक को, ओ ले जाओ, जिको पैर लेसी नी वो म्हारो पति है। मुंह फोर के खड़खड़ हंसिया, बां क्यो ठीक है। अरे दे बेटी मजाक करे आपणे सागे। अर एक जणो के भिया, ओ जे आपां कमीज आगे जाके दिखा दियो नी तो इंगो तो केड़ा रिश्तो होसी कोनी, आपणो कर देसी जावतां ही। तो एक कहण लाग्या, इयां काम करो, आपणे चालो, अण के होवे तो चालो देखी जाएगी। अब पंडित जी महाराज कहे, धर कूंचां धर मजलां, धर कूंचां धर मजलां, चालता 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 कहे पोकरण पूग्या है। अब कहे पोकरण के अंदर बाबा रामदेव जी महाराज का बेली साथी हा जिका 5, 10, 20 जणा इयां बैठा चौपड़ पासा खेले। अर पंडितां जागे इयां मुंह काढ्यो। नाई र बामण आयड़ा देख्या। रामदेव जी महाराज का बड़ा भाई ब्रह्मदेव जी हा, बां इयां लगा लगा के मूंछां के बट अर कानां ऊपरा कट पा ली। बां क्यो, ए जिका ब्राह्मण आया है नी, जिका सुख का कोनी आया। अर मोटोड़ो भाई बैठा छोटिये ने रिश्तो कुण दे है? अब ब्राह्मण कहे, अमल पाणी खा गए और पूछना करिए, बीं टेम में चाह तो होती कोनी, अमल को नशो होया करतो या फिर पाणी। अमल पाणी करके पूछना करिए, अरे तंवरो, 100 तो सारा अठे बैठा हो या कोई इने बिने गेरड़ो है? के महाराज, और तो सारा हां। बण एक कंवर साहब, छोटा कंवर रामदेव जी महाराज बारे बाग में घूमणे गेरड़ा है। तो बाने बुलाओ। बुलाणे को नाम लियो, का तो ब्रह्मदेव जी की मूंछां कईयां फर्राट करे ही, अर बुलाणे को नाम लियो तो गाड़ी को सिंगल ढळे ज्यूं नीचे ढळगी। बां क्यो बेटा देखे बाद में तो रिश्तो भी नहीं देसी। तो नौकर हेलो मारे और के बाबा रामदेव जी महाराज आगे कचेड़ी में खड़्या रेवे और के जाणे पंडितां के कोई जाणे करंट को तार लगा देवे जियां इतनी देर सुखराम जी सुत्या नी हा। आंले तरियां यां पंडित लमलेट हो जावे तो के आपणी राम सभा सुण लेवे। कईं जाणियो महाराज जी। अबार देखो थे। हां, म्हाने थोड़ी सी चा बिना के ही मन तो दे दे करो थे। अरे हलकारे वो चढ़े, ओ जी हेलो बान कीनो रे। ओ सुणियो कंवर जी भाइयो महाराज। ओ सुणियो कंवर जी भाइयो महाराज। अरे हाथ तड़कली मोडे रे गेडियो। ओ बेदड़ी तो खेलता आयो महाराज। ओ दड़िया रमता आयो महाराज। ओ खमा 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 रे कंवर अजमाल रा। अरे हे। बोलिए द्वारकानाथ की जय हो। हेलो मारियो है। हलकारे चढ़ हेलो कीन्यो, सुणो कंवर जी भाई। अरे सोढां का बिरामण आया बे थाने देखण गे ताई। ताई। हेलो मारियो है। और बाबा रामदेव जी महाराज के हाथ के मां भालो है। हाथ दड़कली मोडे गेडियो, दड़ी रमता आई, आगे खड़्या जद भरी कचेड़ियां के सूरज किरणा छाई। जाणे सूर्य भगवान उदय हो गयो है। अर बामणां देख्यो, अर बामण तो जियां बीजळी हूं बिजळाए ज्यूं धड़ाधोट ही जा पड़्या। कान चोटी खेंच के चेतो करायो। कान चोटी खेंच के चेतो करायो, जद आपसरी में बतलावे भैया के हां, बाई कही नी जिकी बात तो साची है। बेटो है तो विषयों को विषयों ही जमा। एक जणो के भैया इंगे वो कुर्तियो कोनी आवे तो, जिको वो कमीज भेज्यो नी, वो आवे कोनी इंगे। शरीर में भादर जी तरियां पतलो सो ही है। अब के कंवरां ने लेण में बिठा लिया और पंडित जी महाराज, राजा अजमाल जी महाराज के महाराज, थाने खुली छूट है, थाने जिको छोरो बढ़िया लागे नी, बीने नारियल झला द्यो। तो राजावां की रीत ही, बड़ो भाई जिको बड़ो पुत्र हो, बिंगो रिश्तो पहली होया करतो। आजकल भी आपणे आ रीत है समाज के मां, छोटियां पहली बड़ोड़े को रिश्तो करां। रामदेव जी महाराज आदर करियो ब्रह्मदेव जी को कि महाराज, ए म्हारा बड़ा भाई साहब है, आने देवो नारियल। अब नारियल तो पकड़ लियो, पण बे ब्राह्मण के एक शर्त और है म्हारी, बा के ओ कमीज जिको पैर लेसी नी, बिने रिश्तो द्यांगा। अब कमीज कानी देख्यो नी, ब्रह्मदेव जी तो सीधा साधा मेर लतरियां। बे कहण लाग्या, रे थे रिश्तो करण आया हो या अठे कोई म्हारे सागे मजाक करण आया हो? ओ कुर्तियो 6 महीना के टाबर के ई कोनी आवे। बो ही कमीज और बो ही नारियल के बाबा रामदेव जी महाराज ने झलायो है। तो बे तो अवतारी पुरुष हा। इंद्राज जी, इसा इसा चमत्कार बाबा रामदेव जी महाराज बहुत दिखाया, जिको किणी पतो कोनी चाल्यो भई के बात ही। बो लेके कमीज यां झड़कायो और पूरे आदमी को कमीज बण गयो। बोलो द्वारकानाथ की। अब पंडित जी महाराज बड़ा राजी होया, बां क्यो रे बा बाई कही जिकी बात तो साची है भाई। अब तो कई दिन है नी, हळदी का सीरा रांध रांध के खास्यां, जो जिकी बरका मंदी नी 6 महीना ताई फिरिया, बे सारी निकळ जाएगी। अब के रामदेव जी महाराज ने बो नारियल झला दियो है और रामदेव जी महाराज के घरे खुशियां का गीत गाईजे और सायां बधायां बंटे, छोरियां गीत गावे और के आपणी राम सभा सुणे। चाह पी लिया कर थोड़ी।